रायगढ़ कलेक्टर श्री भीम सिंह हर अपन प्रशासनिक दल बल के साथ में 1 दिसंबर ले समूचे रायगढ़ जिला अउ छत्तीसगढ़ में धान खरीदी के शुरुआती दौर के निरीक्षण करे बर बुधवार के दिन पुसौर ब्लॉक के धान खरीदी केंद्र कोड़ातरई में पहुंच के औचक निरीक्षण ला करिस हे, जहां खरीदी फड़ में जा करके किसान मन के धान बिक्री के तहत म होवत समस्या तकलीफ के हाल चाल ला घलो पूछिस हे। वह खरीदी फड़ में हेमाल मन के द्वारा म धान तौलाई के वजन के जांच बर फड़ में सिलाई भर्ती धान के आघू म दोबारा तौलाई करिस हे, जहां धान तौलाई में 300 से अधिक ग्राम धान के उचक्का धान तौलाई के खातिर म हेमाल के कमाल के कलाबाजी ला संज्ञान में घलो लिस हे। वह उचक्का तौल के खातिर म उपस्थित अधिकारीगण मन ला किसान हित के परेशानी ले निजात देहे बर आदेशित करिस हे, जहां धान खरीदी फड़ में रायगढ़ एसडीएम, जिला पुलिस अधीक्षक, अधिकारीगण के उपस्थिति हर रिहिस। वह फड़ में होवत धान के तौलाई भराई के दौरान म किसान के परेशानी, नुकसानी अउ समस्या न हो, एकर खातिर म सुक्ति मापक मशीन द्वारा धान के नमी अउ सुक्ति तापमान मीटर के जांच घलो करिस हे, जहां तापमान नमी मीटर व फड़ में किसान के परेशानी सहित धान के दाम अउ पंजीयन टोकन सहित छोटे बड़े किसान के ऊपर म होवत समस्या तकलीफ ले अवगत होइस हे। वह धान मंडी निरीक्षण बेरा में रायगढ़ एसडीएम उर्वशा सर व रायगढ़ पुलिस अधीक्षक, पुसौर तहसीलदार दल बल व जनपद प्रमुख श्री नितेश कुमार उपाध्याय दल बल व राजस्व टीम के उपस्थिति मुस्तैदी ला देखा गिस हे, जहां धान खरीदी ला लेकर के मंडी प्रबंधक अउ टीम ला किसान के सुविधा युक्त धान खरीदी करे के आदेशित घलो करिस हे। हमर चैनल म लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।